भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री के संगे संग राजनांदगांव से ए दारी विधानसभा चुनाव के प्रत्याशी डॉक्टर रमन सिंह के जन्मदिन राजनांदगांव म धूमधाम से मनाए गिस। ए मौका म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह उनला फोन करके बधाई दीन। ओखर बाद प्रदेश के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह घलो फोन करके डॉक्टर रमन सिंह से बात करीन अउ उनला बधाई दीन। एखर बाद भाजपा के अलग-अलग मोर्चा प्रकोष्ठ के पदाधिकारी मन इकट्ठा होके डॉक्टर रमन सिंह के जन्मदिन के खुशियाली मनाइन। ए बेरा म डॉक्टर रमन सिंह ह बिहनिया उठते ही नहा धो के सबसे पहिली शीतला मंदिर पहुंच के उहां पूजा अर्चना करे के बाद देवी से आशीर्वाद प्राप्त करिन। एखर बाद दिव्यांग लइका मन के मूक बधिर संस्था म जाके उहां बच्चा मन के साथ में अपन जन्मदिन ल मनाइन। नंदई चौक म विशाल रक्तदान शिविर के आयोजन घलो करे गे रिहिस हे। एखर बाद भाजपा कार्यकर्ता मन जुलूस के शक्ल में डॉक्टर रमन सिंह के संग भाजपा कार्यालय पहुंचिन, जिहां केक कट के उनकर जन्मदिन ला अलग-अलग तरीका से मनाए गिस। ए बेरा म राजनांदगांव के सामाजिक राजनीतिक संगठन के पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। डॉक्टर रमन सिंह के कहना रिहिस हे कि जन्मदिन के दौरान कार्यकर्ता मन के संगे संग नगर के लोगन मन प्रति दिखाइन हे, ओखर से उनला काफी आशीर्वाद मिले हे। जन्मदिन के लिए राजनांदगांव, पूरे छत्तीसगढ़ की जनता ने जो आशीर्वाद दिया, माननीय राष्ट्रीय नेताओं का फोन आया, अमित शाह जी ने सुबह सुबह फोन करके बधाई दी। सभी नेताओं को, सभी कार्यकर्ताओं को, सभी भाइयों और बहनों को जिन्होंने जन्मदिन की शुभकामना दी, उनको सबको धन्यवाद देता हूँ कि उन्होंने मुझे याद किया और आज शीतला माता के दरबार में आया हूँ। निश्चित रूप से उनका आशीर्वाद मिले। ठीक है, मुकाबला भारतीय जनता पार्टी और कांग्रेस का ही होता है और हम मजबूती से लड़ेंगे। इस बार भारतीय जनता पार्टी सरकार बना रही है। जन्मदिन के संगे संग डॉक्टर रमन सिंह ला राजनांदगांव से प्रत्याशी बनाए के खुशी भी लोगन मन के चेहरा में देखे बर मिलिस। ओमन ला उम्मीद रहिस हे कि डॉक्टर रमन सिंह के जीते से इहां के विकास के गति अउ तेज हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।